बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। हमारे एक दानशवार दोस्त कहते हैं कि अल्लाह ताला जिसको इज्जत दे रहा हो उसके रास्ते में मत आए, क्योंकि उसका तो कुछ नहीं जाएगा लेकिन आपका कुछ बचेगा नहीं। ऐसा कुछ ही नून लीग के साथ भी हुआ है। नून लीग ने इमरान खान को ऑक्सफोर्ड का चांसलर रोकने के लिए जिस तरह का बयानिया बनाया, एक दी गार्डियन के अंदर आज एक कॉलम लिखा गया है और ये कॉलम बुनियादी तौर पर नून लीग की एक सोशल मीडिया के ऊपर जो मुहिम है उससे बगैर लिया गया है, जहां पर उन्होंने जो इल्जामात लगाए हैं ये इमरान खान को बजाय उल्टा पढ़ने के ये सारा मामला इमरान खान के हक में चला गया है। मैं जब तफसील आपके सामने रखूंगा तो आप हैरान हो जाएंगे। दूसरी तरफ इस वक्त बरतानिया के अंदर जो ऑक्सफोर्ड के ग्रेजुएट्स हैं वो किस तरह इमरान खान की जो खूबियां हैं उनको उजागर कर रहे हैं, मुहिम भी चल रही है। और इसके बाद इमरान खान अगर चांसलर बन जाते हैं तो उसका इम्पैक्ट क्या होगा, इस पे भी जरूर बात करेंगे। लेकिन इस वक्त पाकिस्तान के अंदर एक बड़ी अजीब लड़ाई शुरू है और ये लड़ाई तीन तबकात के माबैन है। इस वक्त जो मौजूदा हुकूमत है वो तो इस वक्त तमाशाई बनी हुई है। आप देख रहे हैं नून लीग पीपल्स पार्टी फार्म 47 की हुकूमत है, इंसानी हकूक की पामालियां हो, जो तमाशा मुल्क के अंदर हो जाए उनको कोई परवाह नहीं है। बस उन्होंने सिर्फ ठेके लेने हैं, कमीशन देखनी है और लुट्टो ते फुट्टो जिस तरह हमेशा होता है इसी तरह का जो मामला है, शायद वो इस तरह करके वो भाग जाएंगे। अच्छा, अब यहाँ पे एक आप सुन चुके हैं कि जस्टिस जहांगीरी जो है उनकी डिग्री जाली करार दे दी गई। अब कभी ऐसा तमाशा आपने देखा है कि एक शख्स पर अब वो जज रहा हो, पहले वो वकालत करता रहा हो, बड़े बड़े वकील 15-15 साल जिन्होंने वकालत की उनकी भी डिग्रियां जाली निकली हैं। ऐसी बात नहीं है कि जाली डिग्रियां नहीं निकलती, पाकिस्तान के अंदर जालसाजी के तहत काम होते हैं। लेकिन ऐसा नहीं होता कि आप एक इस्लामाबाद हाईकोर्ट का जज हो, वो आपके फार्म 47 जो है वो पकड़ ले, उसके बाद आप एक ऑर्डिनेंस ले आए, उनको रोकें, फिर वो ना रुकें, एक खत आ जाए 6 जजेस का, उसके बाद आप सोचें इनका तो कोई और हल नहीं है, चलें जस्टिस बाबर सत्तार जो है उनका तो हम ग्रीन कार्ड उसको नेशनैलिटी करार दे के तो उस पर फड्डा डाल लेंगे कि वो पाकिस्तान के साथ वफादार नहीं है, उन्होंने गलत बयानी की है, ये हुआ है वो हुआ है। लेकिन इनका अब क्या करें, चूंकि जो बंदा आइन के साथ खड़ा हो जाए, कानून के साथ खड़ा हो जाए, अवाम की मंशा के साथ खड़ा हो जाए, वो मुल्क और वतन के साथ वफा करे तो उसको कुछ ना कुछ तो सजा उसकी मिलनी चाहिए। तो लिहाजा डिग्री, अब डिग्री जो है एक बंदे को सुने बगैर, यानी आप उसको बगैर सुने उसको समझे, एक चिट्ठी जाती है और जैसे बताया है वो प्रोफेसर साहब ने, और उसके बाद उनको जो है वो डिग्री जाली करार दे दी जाती है। अब इस्लामाबाद हाईकोर्ट के अंदर पिटीशन है। अब मामला क्या है, मामला जाना था बुनियादी तौर पर काजी साहब के पास जुडिशल कमीशन के अंदर, तो उन्होंने कहा जुडिशल कमीशन में मैं करूंगा, मैं क्या फैसला करूंगा, बेहतर है आप कोई और हल निकालें, यहां से हल शायद नहीं निकलेगा। शायद इस तरह का यानी एक परसेप्शन बिल्ड हुआ है, ये कोई ऐसी खबर नहीं है, वो कर नहीं सकते, मैं आपको वैसे बता रहा हूं। अब यहाँ पे जो है वो उनकी डिग्री तो करार दे दी जाली, अब जाली तो नहीं है तो वो असली बगैर, लेकिन जिस भौंडे अंदाज से की गई है और फिर एक प्रोफेसर को उठाया गया है, ये और ज्यादा काबिल मुजम्मत है। अच्छा, इसके बाद मैंने आपको बता चुका हूं पिछली वीडियो में, रिपीट नहीं करना चाहता, इस्लामाबाद हाई कोर्ट के जो खास तौर पर 6 जजेस जिन्होंने खत लिखा, उन 6 जजेस को बैलेंस करने के लिए एक कानून साजी आ रही है ताकि उनको और हाई कोर्ट्स के अंदर भेजा जाए और जस्टिस बाबर सत्तार को भी निकालने की कोशिश होगी इसके बाद। तो ये एक जंग है। इसी तरह 8 जजेस जो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में है, तफसीली फैसला प्रेशर है कि जल्दी दें। उसके बाद चूंकि काजी साहब के होते हुए हम उसके अंदर कुछ ना कुछ, वो पंजाबी में कहते हैं रलगड्डा, हमने वो कवर करना है। अगर काजी साहब चले गए तो फिर क्या बनेगा, फिर तो ये मुल्क जो है उसका कायम रहना खुदा न खास्ता बड़ा मुश्किल हो जाएगा। तो अब धमकियां आ रही हैं। अच्छा, इस माहौल के अंदर उन 8 जजेस के खिलाफ भी जो जंग है वो बगैर शुरू हो चुकी है। अच्छा, अब ये है अदलिया और एस्टैब्लिशमेंट, जिन जजेस ने आपको इल्म है खत लिखे सदारत दहशतगर्दी अदालत सरगोदा के जज और बाकी, उनको भी सबक इससे दिया जा रहा है। इसका एक ही सबक है कि ताकतवरों के खिलाफ खड़े नहीं होना, वरना आप जितनी भी बड़ी कुर्सी पे हैं यानी आप कायम नहीं रह सकते। ये पैगाम है
بنیادی طور پر تو یہ ایک نئی عدلیہ کی آزادی کی تحریک کی ضرورت ہے، لیکن اس وقت چونکہ وکلاء تنظیمیں کمپرومائز ہیں، آدم نذیر تارڑ گروپ جو ہے وہ کامیاب ہے، پھر ان کو بہت سارے پیسے بارز کو ملے ہیں، اس دوران جو ہے وہ ایک خوف کی فضا بھی ہے، تو پہلی مرتبہ وکلاء قانون اور آئین کی پامالی، انسانی حقوق کی پامالیوں پر اتنا بزدلی کا مظاہرہ کیا انہوں نے۔ وکلاء قیادت جو کمپرومائزڈ ہے، جو نون لیگ کے ہاتھ میں ہے، تو وہ انہوں نے جس طرح سودا کیا ہے بظاہر، یہ بڑا افسوسناک ہے۔ پھر انسانی حقوق کی آپ دیکھیں تنظیمیں جتنی وائولیشن ہو رہی ہیں وہ خاموش ہیں۔ وہ عورت مارچ والی جو خواتین ہیں وہ عورتوں کے حقوق کی بڑی بات کرتی تھی، جتنی بھی گرفتاریاں ہوئی اس پہ خاموش ہیں۔ اچھا، دوسری طرف ہے اسٹیبلشمنٹ ورسز عمران خان۔ عمران خان جو ہے ووٹ انہوں نے لیا، حکومت نہیں دی، پھر عمران خان کے حق میں عوام اس طرح باہر سڑکوں پہ نہیں نکلی، اس کا فائدہ اٹھایا گیا، ایک سے بڑھ کر ایک سختی، اور اب بھی اڈیالہ کے اندر مزید سختیاں کی جا رہی ہیں، عمران خان کو قید تنہائی میں ڈالا جا رہا ہے۔ پھر ان سے لوگ اس وقت تک تقریباً 51 لوگ اڈیالہ جیل سے تبدیل کیے گئے مختلف وقت کے اندر، چونکہ جو بھی جاتا ہے وہ عمران خان کا چند دن قریب رہتا ہے تو وہ دیوانہ ہو جاتا ہے، وہ دیکھتا ہے، ان کو پتہ ہے نواز شریف جب رہا ہے تو وہ کیسے رہا ہے، تو عمران خان ایک درویش سا آدمی ہے، اس پوائنٹ آف ویو سے اس کو زیادہ وہ نخرے اور وہ چیزیں نہیں ہوتی۔ اچھا، یہ چیز جو ہے ان کو متاثر کرتی ہے، روز تبدیل کرنی پڑتے ہیں، چونکہ عوام تو ان کے ساتھ ہے، تو ایک طرف تو ہے یہ معاملہ۔ اچھا، اب دوسری طرف جو ہے وہ عمران خان جیل میں ہوتے ہوئے آکسفورڈ یونیورسٹی کا الیکشن لڑ رہے ہیں۔ اب یہ جو الیکشن ہے یہ بڑا ٹینشن بنائی ہوئی ہے نون لیگ کو، اس وقت پوری مہم ہے، جس طرح آپ نے دیکھا ایک سیمینار کیا گیا، اس میں بدھو قسم کے لوگ زیادہ تر موجود تھے، اور یہ کہ ہم نے جو ہے وہ دیکھیے عمران خان کا یہ ٹیرین وائٹ، عمران خان پلے بوائے، عمران خان جو ہے وہ اس طرح اس نے شادی کی، عمران خان جو ہے اس نے یہ کیا، وہ بالکل اس نے طالبان کو یہ کہا، اس نے سلمان رشدی کو یہ کہا، اس نے فلاں کو یہ کہا۔ اب یہ ساری جو چیزیں ہیں ان کو لے کے دا گارڈین، چونکہ وہاں نون لیگ کی بھی لابیز ہیں، ظاہر ہے بہت سارے لوگ ان کے بھی ہیں، پھر بہت ساری مطلب ہے کام چلایا جا سکتا ہے، تو وہاں پہ ایک کالم لکھوایا گیا ہے دی گارڈین کے اندر، یا آپ کہہ سکتے ہیں انہوں نے لکھا ہے۔ اب یہ جو کالم ہے بظاہر عمران خان کے خلاف ہے کہ بھئی اس کو چانسلر نہ بننے دیا جائے۔ اب عمران خان اگر چانسلر بنتے ہیں تو ایک تو دنیا جہان کے اندر ان کی آواز مزید سنی جائے گی، پھر ان کی مقبولیت اور پاپولیرٹی اتنی بڑی کہ وہ بھئی ایک بڑی یونیورسٹی کے جہاں پہ 2.5 لاکھ لوگ اس کے ممبر ہیں، تو وہ وہاں الیکشن جیت گیا، تو یہ تو پاکستان ہے، پاکستان سے تو ویسے ہی وہ جیتا ہوا ہے، تو یہ ایک ایسی کامیابی ہوگی جو پاکستانی اسٹیبلشمنٹ ہو یا عالمی برادری کے ایوان ہوں، تو وہاں بھی پھر عمران خان کی رہائی اور یہ چیزیں اور زیادہ شد و مد کے ساتھ گونجیں گی۔ اب یہ خوف ہے کہ کسی بھی طرح عمران خان جو ہے اس کو متنازع بنایا جائے، اس کی زندگی کے ایسے گوشے اجاگر کیے جائیں جہاں اس کی کمزوریوں کو اس تناظر میں لیا جائے۔ اچھا، اس کے اندر وہ لوگ جو عمران خان کے مخالف ہے، یہ نون لیگ نہیں ہے، نون لیگ کے جو سپورٹر ہیں پیچھے، وہ بھی اس کے اندر پورا اپنا حصہ ڈال رہے ہیں۔ اچھا، یہ کالم جو ہے وہ لکھوایا گیا ہے، اس کے اندر عمران خان کی دی گارڈین کے اندر یہ بنیادی طور پر جو کیتھرین بینٹ ہیں، انہوں نے یہ لکھا ہے، لیکن یہ عمران خان کے پاکستان میں حق میں کالم ہے، یعنی آپ دیکھیے ایک اس کے اندر یہ کہا گیا ہے کہ سلمان رشدی جو گستاخ رسول تھا، عمران خان نے اس کو گستاخ رسول قرار دیا تھا۔ او بھائی، یہ تو عمران خان کے لیے اعزاز کی بات ہے، یہ آکسفورڈ یونیورسٹی تو چھوٹی بات ہے، یہ تو اس کے لیے اعزاز کی بات ہے، یہ تو ایک عالمی سطح پہ آپ نے تسلیم کر لیا ہے کہ عمران خان ایک گستاخ کے ساتھ نہیں بیٹھا۔ بھارت کے اندر آپ کو علم ہے ایک ایونٹ تھا اور عمران خان نے اس میں جانے سے انکار کر دیا تھا 90 کی دہائی میں، جب اس کو پتا چلا کہ سلمان رشدی وہاں پہ آ رہا ہے جو گستاخ رسول ہے۔ تو یہ تو عمران خان جی کالم کے اندر لکھا گیا ہے کہ عمران خان اس گستاخ رسول سلمان رشدی کے ساتھ اس نے بیٹھنے سے انکار کر دیا تھا، شریک نہیں ہوا، تو یہ بھائی عمران خان کے حق میں ہے، یہ مخالفت میں تو نہیں ہے، اس کو ریکگنائز کیا گیا ہے۔ پھر کہا گیا کہ عمران خان نے اسامہ بن لادن کو شہید قرار دیا۔ اچھا، یہ اس نے الفاظ ادا کیے کہ
कि मुसलमान कोई भी हो तो उसको शहीद करार दिया। इस पे नुक्ता नजर में इख्तलाफ हो सकता है। फिर उसने कहा कि तालिबान जो है, तालिबान को मुबारकबाद दी कामयाबी पर। ये बड़ा जो है वो बहुत बड़ा जुर्म किया इमरान खान ने। फिर खवातीन को रेप का जिम्मेदार करार दिया। अब इमरान खान ने उसमें बात की थी लिबास की। ओके भाई, लिबास अच्छा हो, अगर आधी नंगी होगी औरत तो मर्द कोई रोबोट तो नहीं है, इंसान है ना, बशरी तकाजा है, उसके अंदर जो एक बशरी हिस्स है वो बेदार होती है। तो वो बात उन्होंने की, उसको लेके ये गलत बयानी और एक एंगलिंग नून लीग की तरफ से दी गई, मुहिम चलाई गई। तो ये बेसिकली पर्दे का हामी इमरान खान है, विक्टिम ब्लेमिंग का इल्जाम लगा के। तो बुनियादी तौर पर ये जो कॉलम लिखा गया है ये इमरान खान की मुखालफत में लिखा गया है, लेकिन ये इमरान खान के हक में है। अच्छा, अब दूसरी तरफ जो उनके हक में लिखा गया कॉलम, उसके अंदर ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी के चांसलर के हवाले से ये एक हॉलीवुड फिल्म फेस्टिवल के अवार्ड याफ्ता है, कानूनदान है, सदारती मुआवन है, ये रेनो ओमोकोरी, इन्होंने एक स्टेटमेंट दी है। इन्होंने कहा कि ऑक्सफोर्ड चांसलर के ओहदे के लिए एहलियत के लिहाज से इस वक्त ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी के चांसलर की हैसियत से इमरान खान से बेहतर कोई नहीं हो सकता। वो एक मुमताज साबिक तालिब इल्म है जिन्होंने खुद एक यूनिवर्सिटी कायम की है, नमल, पाकिस्तान की कौमी क्रिकेट टीम के कप्तान रहे हैं, अपने मुल्क में नजरअंदाज किए जाने वाले कमजोर लोगों की देखभाल के लिए कैंसर अस्पताल कायम किया है, हेल्थ इंश्योरेंस मुतारफ करवाया है, माहौलियात के लिए अपनी तशवीश का इजहार किया है और काम किए हैं। इसके लिए सिर्फ बयानबाजी नहीं की बल्कि 1 अरब दरख्त लगाने की एक पुरजोश मुहिम की क़यादत की है। एक ऐसा शख्स जिसने इंतहाई छोटे लेवल से अपनी सियासी जमात कायम की, मुझे लगता है कि ये शख्स इसके लिए बनाया गया है। मैं वोटरों से खास तौर पर ऑक्सफोर्ड के अरकान से दरख्वास्त करता हूं कि इमरान खान को ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी के अगले चांसलर के तौर पर वोट दें। मैं मिस्टर खान की मुकम्मल हिमायत करता हूं और अपने ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी के साबिक तालिब इल्मों से इमरान खान के सपोर्ट में खड़े होने की दरख्वास्त करता हूं। तो जो इल्जाम लगाए गए वो इल्जाम भी इमरान खान के हक में है और साथ ही इमरान खान के हक में इस वक्त ऑक्सफोर्ड के अंदर और बल्कि पूरी दुनिया में जहां जहां वो स्टूडेंट्स हैं, ऑनलाइन वोटिंग है, बड़ी गर्मजोशी बढ़ती जा रही है। 28 अक्टूबर को ये इंतखाब, इसकी अनाउंसमेंट होगी और ये जबरदस्त इंतखाब बनने जा रहा है। और नून लीग के लिए इससे बड़ी रुसवाई क्या है कि इमरान खान जो है उसको सलमान रुश्दी को चूंकि गुस्ताख करार देता था और आप इस तरह की बातें वहां दे रहे हैं, तालिबान और उनका हामी और ये चीजें, वो भाई आप जो है वो आपके लिए कोई चज की चीज आपको नहीं मिली। तो इमरान खान जब रिहा होगा या चांसलर बनेगा उसके बाद इनको पता है कि पहले ही ऐवान नुमाइंदगान हो, यूनाइटेड नेशन हो, हर जगह उसकी आवाज है उठाई जा रही है, तो मजीद प्रेशर बिल्ड होगा। तो ये बड़ी डेवलपमेंट है। देखते हैं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज पाइंदाबाद।